बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु जेको टॉपिक आहे उहो तमामु इम्पॉर्टेंट आहे ऐं हीअ टॉपिक हिन में असां पढ़ंदासीं त जनरल नॉलेज जेको सेक्शन हूंदो आहे जेको टेस्टुनि में अची थो या स्क्रीनिंग टेस्टिस आहिनि, ख़ासि करे जेके IBA जूं टेस्टूं आहिनि त उन में जनरल नॉलेज जो सेक्शन बि आहे। जीअं ही जेकी स्क्रीनिंग टेस्ट हाणे थियण वारी आहे त उन स्क्रीनिंग टेस्ट में बि 40 क्वेश्चन्स जेके आहिनि उहे जनरल नॉलेज जा आहिनि। त उन जे लाइ स्टूडेंट्स जे ज़हन में क्वेश्चन हूंदो आहे त जनरल नॉलेज सेक्शन जे लाइ छा पढ़िजे ऐं किथां पढ़िजे। सो हिन लेक्चर में असां डिस्कस कंदासीं त कहिड़ी कहिड़ी शयूं आहिनि या कहिड़ा टॉपिक्स आहिनि जेके मेन आहिनि ऐं कहिड़ा टॉपिक्स असांखे कवर करणु घुरिजनि हिन टेस्ट जी तयारी जे लाइ। सो लेट्स स्टार्ट। नंबर पहिरियों त जनरल नॉलेज जी जेकॾहिं तव्हां प्रिपरेशन कयो था त कैपिटल एंड करंसीज़ तव्हांखे सभिनी मोस्ट इम्पॉर्टेंट कंट्रीज़ जूं, सभिनी मुल्कनि जूं त यादि न, पर मोस्ट इम्पॉर्टेंट जेके कंट्रीज़ आहिनि उन्हनि जूं तव्हांखे यादि हुजनि। सपोज़ कॉमनली असांखां जापान, अमेरिका, ऑस्ट्रेलिया या अहिड़ा जेके कंट्रीज़ आहिनि उन्हनि जूं करंसी ऐं कैपिटल यादि हुजनि त जेकॾहिं तव्हांखे कोई MCQs अची वञे त लीरा छा जी करंसी आहे, डॉलर छा जी करंसी आहे, रिंगिट छा जी करंसी आहे, त इन हिसाब सां MCQs इन में ईंदा आहिनि। सो कैपिटल एंड करंसीज़ इहो इम्पॉर्टेंट टॉपिक आहे जनरल नॉलेज जी सेक्शन जे लाइ, तंहिंजे करे असांखे कैपिटल ऐं करंसीज़ फुल यादि हुजनि। उन खां पोइ लार्जेस्ट, स्मॉलेस्ट, फास्टेस्ट, हेवीएस्ट, कोल्डेस्ट इहे जेके आहिनि उहे बि टेस्टुनि में अक्सर करे ईंदा रहंदा आहिनि। स्मॉलेस्ट बर्ड कहिड़ो आहे, स्मॉलेस्ट एनिमल कहिड़ो आहे, शॉर्टेस्ट कहिड़ो आहे, हाईएस्ट कहिड़ो आहे, डीपेस्ट ओशन कहिड़ो आहे, त इहे जेके सुपरलेटिव्स आहिनि इहे सभई यादि करे छॾियो। दुनिया में बि, पाकिस्तान जी लेवल ते बि। फॉर एग्ज़ाम्पल दुनिया जो हाईएस्ट माउंटेन पीक कहिड़ी आहे त माउंट एवरेस्ट, पर हाईएस्ट पीक पाकिस्तान जी कहिड़ी आहे त K2। इन तरीक़े सां पाकिस्तान लेवल ते ऐं वर्ल्ड लेवल ते ॿिन्ही ते इहे यादि करणु घुरिजनि। जीअं ॾिसो लार्जेस्ट कंट्री कहिड़ो आहे एरिया वाइज़, असां चवंदासीं एरिया वाइज़ रशिया, पर लार्जेस्ट कंट्री कहिड़ो आहे पॉपुलेशन वाइज़ त पोइ उहो थींदो चाइना। त सेकंड लार्जेस्ट कहिड़ो आहे, उन खां पोइ थर्ड लार्जेस्ट कहिड़ो आहे, या पाकिस्तान जो कहिड़े नंबर ते आहे दुनिया जी लेवल ते, काई नंबर ते आहे एरिया जे हिसाब सां या पॉपुलेशन जे हिसाब सां। लार्जेस्ट सिटी कहिड़ो आहे पाकिस्तान जो, या लार्जेस्ट सिटी कहिड़ो आहे दुनिया जो, या लार्जेस्ट एनिमल कहिड़ो आहे, लार्जेस्ट बर्ड, लार्जेस्ट सेल। इन तरीक़े सां स्मॉलेस्ट कंट्री, स्मॉलेस्ट एनिमल, स्मॉलेस्ट बर्ड, हेवीएस्ट एनिमल, त इहे स्मॉलेस्ट लार्जेस्ट जेके आहिनि उहे असांखे फुल यादि हुजनि। या हाईएस्ट पीक कहिड़ी आहे, डीपेस्ट ओशन कहिड़ो आहे, फास्टेस्ट बर्ड जेको स्विफ्ट आहे फास्टेस्ट, त इहे जेके पॉइंट्स आहिनि उहे यादि हुजनि। ऐं हिननि जी तव्हांखे असां लिस्ट बि प्रोवाइड कयूं था ऐं असांजो लेक्चर बि हिन ते आहे, जेके तव्हां न ॾिठो आहे त उहो तव्हां ॾिसो, लिंक बि तव्हांखे डिस्क्रिप्शन में मिलियल आहे। त फास्टेस्ट, स्लोएस्ट, लॉन्गेस्ट, टॉलेस्ट इहे हिननि जी हिकिड़ी लेक्चर ठहियलु आहे अलॻि तरीक़े सां, अलॻि सां, जेको तव्हांखे हेल्पफुल साबित थींदो। उन खां पोइ पार्लियामेंट्स ऑफ द वर्ल्ड, फॉर एग्ज़ाम्पल जापान जी पार्लियामेंट जो नालो छा आहे, पाकिस्तान जी पार्लियामेंट कहिड़ी आहे, इंडिया जी पार्लियामेंट, अमेरिका, ब्रिटिश, अफ़गानिस्तान, इहे पार्लियामेंट्स जेके आहिनि उहे यादि करणु घुरिजनि। ऐं उन्हनि खां पोइ पाकिस्तान लेवल ते पार्लियामेंट जेका असांजी आहे मजलिस शूरा, त उन में कहिड़े क़िस्म जी पार्लियामेंट आहे, बाय कैमरल आहे, यूनिकैमरल आहे, या उन में अपर हाउस, लोअर हाउस, जेको नेशनल असेंबली आहे उन में सीट्स जो तइदादु आहे। त हिन सभिनी टॉपिक्स खे जेको आहे कवर करणु घुरिजे। तव्हां मोस्ट कॉमनली क्वेश्चन्स ईंदा रहंदा आहिनि। अच्छा, पोइ फेमस बुक्स एंड देयर आथर्स, जेके मोस्ट कॉमन या मोस्ट फेमस बुक्स आहिनि, जीअं हिते कुझु बुक्स जा लिस्ट बि मां ठाही आहे। त आई एम मलाला, उहो कंहिंजो लिखियलु आहे बुक, मलाला यूसुफ़ज़ई जो आहे। पयाम मशरिक़, बांगे दरा, या अलामा इक़बाल जी जेके बि किताब आहिनि उहे यादि हुजनि। पार्टी पॉलिटिक्स इन पाकिस्तान कंहिंजो लिखियलु आहे, के अज़ीज़ जो लिखियलु आहे। हायर देन होप्स कंहिंजो लिखियलु आहे, नेल्सन मंडेला। त इहो फेमस पर्सनैलिटी बि आहे। इन खां अलावा इहो जेको बुक आहे उहो बि मशहूरु आहे। त इहे फेमस बुक्स जेके आहिनि उहे यादि हुजनि असांखे। जीअं ही बुक आहे राबियात ऑफ उमर क़याम, इहो बुक आहे। गीतांजलि आहे जेको राबिंद्रनाथ टैगोर जो लिखियलु आहे। बोस्टन आहे उहो कंहिंजो लिखियलु आहे। गुलिस्तान कंहिंजो लिखियलु आहे, शेख सादी। त इहे बुक्स जेके आहिनि उहे असांखे कंप्लीटली यादि करणा आहिनि, मोस्ट फेमस इहे बुक्स आहिनि। उन खां पोइ फेमस पर्सनैलिटीज़
टेस्टुनि में ख़ासि करे क़ाइदे आज़म अलामा इक़बाल ऐं सर सैयद अहमद ख़ान मां कंहिं न कंहिं तरीक़े सां क्वेश्चन पुछियो वेंदो आहे। उन्हनि जी डेट ऑफ बर्थ छा हुई, उन्हनि जी डेथ कॾहिं थी, उन्हनि कहिड़ी छाजे लाइ कमु कयो, किथां पढ़िया, त उन्हनि जी जेका या फैमिली हिस्ट्री उन्हनि जी छा हुई, त इन जी कंट्रीब्यूशन्स, उन्हनि जी बायोग्राफी तव्हांखे कंप्लीट यादि हुजे। जेके फेमस पर्सनैलिटीज़ आहिनि पाकिस्तान लेवल ते ख़ासि करे उन्हनि जी यादि करे छॾियो। नोबेल प्राइज़िस मां बि क्वेश्चन ईंदो आहे, जीअं तव्हांजे सिंपल पेपर में बि हिकिड़ो क्वेश्चन आहे, या पास्ट पेपर्स में बि इन मां अची चुका आहिनि नोबेल प्राइज़ मां। त नोबेल प्राइज़ जेका असांखे ख़बर आहे त वॾे मां वॾा जेके प्राइज़िस आहिनि उन मां हिकिड़ो आहे। ऐं नोबेल प्राइज़ 6 फील्ड्स में ॾिनो वेंदो आहे: पीस, इकोनॉमी, लिटरेचर, फिज़िक्स, केमिस्ट्री एंड मेडिसिन या फिजियोलॉजी। सो इन्हनि में कहिड़ा नोबेल लॉरिएट्स आहिनि? नोबेल लॉरिएट असां हुनखे चवंदा आहियूं जेको विन करे नोबेल प्राइज़। यंगेस्ट कहिड़ो आहे? पाकिस्तान में पहिरियों नोबेल प्राइज़ विनर केरु हुयो? या 2021 में नोबेल लॉरिएट्स कहिड़ा आहिनि? फॉर एग्ज़ाम्पल लिटरेचर में जेको अब्दुल रज़ा गुरना, त लिटरेचर में 2020 में नोबेल प्राइज़ कंहिंखे मिलियो हुयो? ईअं अगरि क्वेश्चन अची सघे थो, करंट अफेयर्स जे हिसाब सां बि अची सघे थो, त इहे असांखे यादि करणु घुरिजनि। नोबेल प्राइज़िस मां क्वेश्चन ईंदा आहिनि। इम्पॉर्टेंट डेज़ जेके आहिनि, जीअं ॾिसो वर्ल्ड हेल्थ डे, मदर्स डे, लेबर्स डे, प्रेस फ्रीडम डे, जेकी इम्पॉर्टेंट डेज़ आहिनि जेकी नेशनल ऐं इंटरनेशनल लेवल ते सेलिब्रेट थींदा आहिनि, इहे डेट्स असांखे यादि हुजनि। ही जस्ट असां ओवरव्यू ॾियूं पिया त जेकी कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं आहिनि जिन मां तव्हांखे तयारी करणु घुरिजे। बाक़ी इन्हनि मां हर हिकु ते लेक्चर इनशा ताला असां तव्हांखे प्रोवाइड कंदासीं। ऐं इन्हनि शयुनि जो ओवरव्यू इन लाइ बि ॾियूं था तव्हांखे त जीअं तव्हां इन आउटलाइन तहत टेस्टिस जी तयारी करे सघो। सीडोनेम्स ऑफ द कंट्रीज़, कुझु मुल्क ऐं उन्हनि जा जेके सीडोनेम्स हूंदा आहिनि। सीडो मीन्स फॉल्स, उनजो ॿियो हिकिड़ो नालो रखियलु हूंदो आहे कंहिं न कंहिं उन्हनि जी वजह सां। जीअं लैंड ऑफ राइज़िंग सन कंहिंखे चवंदा आहियूं? जापान। त इहो यादि करे छॾिणो आहे त लैंड ऑफ राइज़िंग सन इज़ जापान। लैंड ऑफ मिड नाइट सन कंहिंखे चइबो आहे? नॉर्वे। लैंड ऑफ वाइट एलिफेंट्स, थाईलैंड। अछनि हाथियुनि जी ज़मीन, सही। लैंड ऑफ 1000 लेग्स, हज़ारे जेके ढंढुनि जी ज़मीन, फिनलैंड खे चवंदा आहियूं असां। लैंड ऑफ गोल्डन फाइबर, गोल्डन फाइबर जी ज़मीन कंहिंखे चवंदा आहियूं? बांग्लादेश। सो लैंड ऑफ 5 रिवर्स, इट्स सिंपल, पंजाब, जेको पाकिस्तान में पंज आब, 5 नदियुनि जो, तंहिंजे करे असां हिते नालो पंजाब रखियो आहे। सिटी ऑफ डेड, मोहनजोदड़ो। सिटी ऑफ पैलेसिस, पैलेसिस चवंदा आहियूं असां महल, महलातुनि जो शहरु कहिड़ो आहे? कोलकाता, जेको इंडिया में आहे। सिटी ऑफ बाज़ार्स, कायरो, इजिप्ट में आहे। एंड सिटी ऑफ रोज़िस एंड नाइटिंगेल्स, शीराज़, जेको ईरान में आहे। सिटी ऑफ पोप्स, इटली, रोम। सिटी ऑफ लाइट्स, कराची। एंड इन पाकिस्तान सिटी ऑफ लाइट्स कराची आहे। एंड इन एट वर्ल्ड लेवल सिटी ऑफ लाइट्स इज़ पेरिस, विच इज़ इन फ्रांस। सिटी ऑफ ईगल्स, सरगोदा, पाकिस्तान। सिटी ऑफ मॉस्क्स, ढाका। सिटी ऑफ सेंट्स, सिटी ऑफ सेंट्स इज़ मुल्तान, पाकिस्तान में आहे। सिटी ऑफ लिलीज़, फ्लोरेंस, इटली। सिटी ऑफ वाटर, वेनिस। सिटी ऑफ एंजल्स, बैंकॉक, थाईलैंड में आहे। उन खां पोइ नॉलेज अबाउट पाकिस्तान आहे। पाकिस्तान जे बारे में नॉलेज असांखे हुजे, जेका असांखे टेस्टुनि में या MCQs वग़ैरह में बि कमु अची सघे थी। त इंडिपेंडेंस जी हिस्ट्री आहे जेका, पार्टीशन, पोस्ट पार्टीशन एंड प्री पार्टीशन आहे। फर्स्ट इन पाकिस्तान, फर्स्ट चीफ जस्टिस केरु हुयो, फर्स्ट प्रेसिडेंट केरु हुयो, फर्स्ट जेको आहे एम्बेसी कहिड़े मुल्क खोली हुई। त इन तरीक़े सां एम्ब्लेम्स आहिनि, फेमस पर्सनैलिटीज़ आहिनि पाकिस्तान जूं। इम्पॉर्टेंट इवेंट्स जेके पाकिस्तान जी हिस्ट्री में थियूं आहिनि उहे यादि हुजनि असांखे। एब्रीविएशन्स आहिनि। एब्रीविएशन्स जो मतिलबु हूंदो आहे शॉर्ट फॉर्म्स, जीअं NAB आहे, NAB, नेशनल अकाउंटेबिलिटी ब्यूरो। SMS आहे, उनजी फुल फॉर्म शॉर्ट मैसेज सर्विस। NGO, IMF, यूनेस्को, USB, अहिड़ा मुख़्तलिफ़ एब्रीविएशन्स आहिनि। उनजी लिस्ट बि तव्हांखे प्रोवाइड कंदासीं असां, त मोस्ट कॉमन एब्रीविएशन्स कहिड़ा आहिनि ऐं उन जूं फुल फॉर्म छा थींदो।
सिंध जे बारे में अक्सर करे जॾहिं असां पाकिस्तान जी जेकॾहिं असां ॻाल्हि कजे हुन में सिंध त छो जो असां टेस्ट जेकॾहिं सिंध लेवल ते ॾियूं था त असांखे सिंध मां इंफॉर्मेशन उनजी ख़बर हुजे त उनजी फेमस प्लेसिस कहिड़ियूं आहिनि उनजी हिस्ट्री कहिड़ी आहे टालपुर मुगल कलोड़नि जो दौर त उहो सभु असांखे उनजी हिस्ट्री जी ख़बर हुजे नेशनल थिंग्स कहिड़ियूं आहिनि पाकिस्तान जी मिसाल नेशनल एनिमल कहिड़ो आहे नेशनल ट्री कहिड़ो आहे नेशनल पोएट नेशनल फ्लावर पाकिस्तान जो क़ौमी गुल कहिड़ो आहे त इहे नेशनल जेके बि आहिनि उहे यादि हुजनि फेमस जेके माउंटेन्स ऐं ओशन्स आहिनि उहे बि टेस्टुनि में ईंदा रहंदा आहिनि जीअं माउंट एवरेस्ट जे बारे में क्वेश्चन्स ईंदा आहिनि उन्हनि जेके माउंटेन रेंजिस आहिनि उन्हनि जे बारे में क्वेश्चन्स ईंदा आहिनि रिवर्स थियूं जीअं नील एमेज़ॉन इंडस रिवर मिसिसिपी इहे इहा जेका बेसिक इंफॉर्मेशन आहे हिननि जे बारे में असांखे हुजणु घुरिजे उनखां पोइ वर्ल्ड ऑर्गेनाइज़ेशन्स बि जेके आहिनि इम्पॉर्टेंट टॉपिक आहे जेको पास्ट पेपर्स में बि अची चुको आहे IB JEST टेस्ट में बि आयो हुयो इन मां क्वेश्चन इन में वर्ल्ड ऑर्गेनाइज़ेशन में ख़ासि करे असां वटि इहो क्वेश्चन ईंदो आहे त उन्हनि जी हेडक्वाटर किथे आहे ऐं उन्हनि जो हिन महिल इंचार्ज यानी की हेड केरु आहे फॉर एग्ज़ाम्पल UN जो हेडक्वाटर किथे आहे वर्ल्ड बैंक जो हेडक्वाटर किथे आहे उनजो गवर्नर केरु आहे या प्रेसिडेंट केरु आहे IMF जो हेडक्वाटर त इहे या इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस में जजिस केतिरा हूंदा आहिनि उनजो हेडक्वाटर किथे आहे त इन तरीक़े सां असांखे हिन जी इंफॉर्मेशन हुजणु घुरिजे ओल्ड नेम्स आहिनि कुझु मुल्कनि जा ओल्ड नेम्स या सिटीज़ जा ओल्ड नेम्स आहिनि ओल्ड नेम्स यादि हुजनि असांखे वर्ल्ड वार्स जेके ख़ासि करे वर्ल्ड वार 1 ऐं 2 इन्हनि जे बारे में बि क्वेश्चन्स ईंदा आहिनि त उनजी बेसिक इंफॉर्मेशन असांखे हुजे त वर्ल्ड वार 1 कॾहिं लॻी हुई वर्ल्ड वार 2 कॾहिं लॻी हुई फेमस डैम्स इन पाकिस्तान स्पेशली पाकिस्तान में जेके डैम्स आहिनि उन्हनि मां वॾो कहिड़ो आहे पहिरियों डैम कहिड़ो हुयो जेको पाकिस्तान में ठहियो या कहिड़ो डैम आहे जेको हिन नदीअ ते आहे या उन डैम जो नालो छा आहे जेको इंडस रिवर ते आहे ऐं हीअ डैम कहिड़ी रिवर ते आहे इन तरीक़े सां क्वेश्चन्स ईंदा आहिनि त जेके पाकिस्तान में डैम्स आहिनि उन्हनि जी इंफॉर्मेशन बि असांखे हुजे इन जी बि असां तयारी करे छॾियूं उनखां पोइ पाकिस्तान जी इंडिपेंडेंस जी हिस्ट्री आहे उन में जेके मूवमेंट्स थियनि थियूं उहे कंहिं स्टार्ट कयूं फ़राइज़ी तहरीक आहे रेशमी रुमाल तहरीक आहे या जेके बि मुख़्तलिफ़ मूवमेंट्स आहिनि त उन्हनि खे स्टार्ट कंहिं कयो त इहे क्वेश्चन ईंदा आहिनि केरु हुयो उन्हनि जो फाउंडर इम्पॉर्टेंट ईयर्स पाकिस्तान जी हिस्ट्री में आहिनि उहे बि यादि हुजणु घुरिजनि हाईएस्ट मिलिट्री अवार्ड्स आहिनि निशान पाकिस्तान आहे या निशान हैदर आहे उहो पहिरियां कंहिंखे मिलियो हिन साल कंहिंखे मिलियो या अॻे साल कंहिंखे मिलियो त इहे निशाने जेके मिलिट्री अवार्ड्स आहिनि उहे बि यादि हुजनि वर्ल्ड जियोग्राफी इहो बि इम्पॉर्टेंट टॉपिक आहे हिन मां क्वेश्चन्स ईंदा आहिनि टेस्टुनि में रिवर्स जे बारे में माउंटेन्स आइलैंड छा आहे डेल्टा छा आहे बे गल्फ इहे क्वेश्चन्स ईंदा रहंदा आहिनि त इहे बि असांखे यादि हुजनि इन्हनि मां बि असां तयारी कयूं उनखां पोइ डिस्कवरीज़ ऐं इन्वेंशन्स मां बि क्वेश्चन्स ईंदा आहिनि डिस्कवरीज़ कंहिं छा दरियाफ़त कयो या ईजाद कयो डिस्कवरी मतिलबु दरियाफ़त करणु ऐं इन्वेंशन मतिलबु ईजाद अमेरिका कंहिं डिस्कवर कयो हुयो इहो टेस्ट में ईंदो आहे उनखां पोइ जनरल नॉलेज जे सेक्शन में इस्लामियात बि ईंदी आहे त उन में इस्लामियात में असांखे कहिड़ियूं शयूं पढ़णु घुरिजनि जीअं प्रॉफिट पीस बी अबान हिम अलाम हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बारे में असांखे हुनजी इंफॉर्मेशन हुजणु घुरिजे हुनजी ज़िंदगीअ ते बैटल्स जेके आहिनि जेके जंगियूं विड़ियूं हुयूं इस्लाम में उन्हनि जी इंफॉर्मेशन पहिरीं जंग कहिड़ी हुई मुस्लमाननि जो तइदादु केतिरो हुयो या उन्हनि में काफ़रनि जो तइदादु केतिरो हुयो होली क़ुरान जे बारे में क़ुरान शरीफ़ जे बारे में उन में सिपारा या उन में सूरतूं केतिरियूं आहिनि उन में रुकू केतिरा आहिनि वॾे मां वॾी सूरत कहिड़ी आहे नंढे मां नंढी कहिड़ी आहे त इहा बेसिक फैक्ट्स जेके क़ुरान शरीफ़ जे बारे में यादि हुजनि असांखे या ज़कात आहे रोज़ो निमाज़ ऐं ॿियो जेकी मलाइका आहिनि 4 वॾा मलाइक उन्हनि जूं ड्यूटीज़ प्लस जेकी हॉली बुक्स आहिनि पाक किताब उहे कंहिं नबी ते नाज़िल थिया त इन्हनि मां क्वेश्चन्स बि ईंदा आहिनि त इहे बि यादि हुजनि करंट अफेयर्स जे हवाले सां जेकी करंट फेडरल एंड प्रोविंशियल मिनिस्टर्स आहिनि उहे यादि हुजनि जीअं एजुकेशन मिनिस्टर केरु आहे करंट हेल्थ मिनिस्टर केरु आहे या करंट रेलवे मिनिस्टर केरु आहे फॉरेन मिनिस्टर थियो या चीफ जस्टिस जेके आहिनि उहे यादि हुजनि जेकी हाई कोर्ट जा जस्टिस आहिनि उन्हनि जा नेम्स यादि हुजनि जेकी रीसेंट इवेंट्स थियूं आहिनि वर्ल्ड लेवल ते बि त पाकिस्तान लेवल ते बि उन्हनि मां क्वेश्चन्स ईंदा आहिनि जीअं करंट अफेयर्स में
स्पोर्ट्स ख़ासि करे क्रिकेट मां क्वेश्चन्स ईंदा आहिनि, हॉकी मां या इन्हनि स्पोर्ट्स जे बारे में त हीअ जेका वर्ल्ड कप आहे किथे लॻो, कंहिं खटियो हुयो, या वर्ल्ड रिकॉर्ड्स जी जेका इंफॉर्मेशन आहे उहा बि असांखे हुजे। त इहे टॉपिक्स आहिनि। या कंप्यूटर आहे त कंप्यूटर जो जेको पोर्शन आहे उन में बेसिक इंफॉर्मेशन असांखे हुजे कंप्यूटर जे बारे में, उनजा पार्ट्स, सॉफ्टवेयर, हार्डवेयर, रोम, रैम, या उन में CPU जूं फंक्शन्स, शॉर्टकट कीज़ जेके आहिनि उहे उन्हनि मां क्वेश्चन्स ईंदा आहिनि। या जेका माइक्रोसॉफ्ट ऑफिस ऐं पावर पॉइंट आहे या एक्सेल, उन्हनि में बि MCQs जेके आहिनि फ्रीक्वेंटली टेस्टुनि में ईंदा आहिनि, उन्हनि जी असांखे इन तरीक़े सां तयारी करणी आहे। त इहे कुझु टॉपिक्स हुया जेकी जेकर तव्हां जनरल नॉलेज सेक्शन में कवर कंदव त इनशाला तव्हां जनरल नॉलेज में का बि कंफ्यूजन तव्हांखे बाक़ी न रहंदी। सो हीअ हिकिड़ी आउटलाइन हुई जेका तव्हांखे असां प्रोवाइड कई, ऐं इन आउटलाइन तहत तव्हां पंहिंजी प्रिपरेशन कंदा हलो। ऐं असां बि कोशिशि कंदासीं त इन ई आउटलाइन सां रिलेटेड तव्हांखे लेक्चर्स जेके आहिनि प्रोवाइड कयूं। ऐं जेकॾहिं टाइम घटि आहे, अगरि असां प्रोवाइड न बि करे सघूं एतिरा लेक्चर्स, त पोइ बि तव्हां इन आउटलाइन खे फॉलो कंदा हलो। इनशाला असां कोशिशि इहा ई रहंदी त तव्हांखे इहे लेक्चर्स जेके आहिनि जल्दी खां जल्दी या सभई लेक्चर्स प्रोवाइड करे सघूं। थैंक यू वेरी मच। सी यू इन द नेक्स्ट वीडियो।